हाँ हाँ बाबा जन बाबा आनंदराम साहिब जन चवंदा जी टीवी बिना मज़ो नथो अचे। ये समझो अॼु मोबाइल के बिना मज़ो नथो अचे, चांहि के बिना मज़ो नथो अचे। हाँ चांहि न मिले तो सत्संग छॾे माण्हू चांहि पीअण हली वेंदा आहिनि। हाँ हिकिड़े घोट जी शादी पई थिए, पंडित जी पढ़नि पिया, चई मां 5 मिंटे में अचां तो। सोची शायद बाथरूम वञिणो हूंदुसि, वियो 5 मिंटे में चकाचक थी आयो। चई काॾे आओ? चई चांहि पियां। चई चांहि अची मरी आहे चांहि, हिते चांहियूं नथी हलनि घणियूं चांहियूं। चई चांहि मां उहा ई पीअंदो आहियां जेके घर वारा ठाहींदा आहिनि, अलॻि चांहि मुंहिंजी चांहि अलॻि ठहंदी आहे। हा उन में सौंफ पवंदा आहिनि, अदरक पवंदी आहे, इलायची पवंदी आहे। चई चओ न काढ़ो पीआयमि। चई कुझु बि चओ, चक्कर पियो अचां, फेरनि में किरी पवां मां हिते। चओ हरे राम। ईअं भॻवान सां कॾहिं भॻवान जी कथा न ॿुधूं, कॾहिं सर घुमियो आहे असांजो? कॾहिं भॻवान जे सत्संग ते न वञूं, गुरूअ जे दर ते न अचूं त यादि नथी अचे, हली था वञूं। हिकु ॾींहुं दुकान ते न वञनि त माउ पीउ डंडो खणी पोइतो पइजी वञनि, छोरा दुकान ते न वियो आहे। दरबार जेके साल भर न आया आहिनि त कोई परवाह कोन्हे, न माउ पीउ खे चिंता आहे न संतान खे चिंता आहे। अचनि था भॻवान कीअं मिलंदो? चओ हरे राम हरे कृष्ण हे हरे